नाथ आजिर विषय जहाँकि MAOD 14 आम प्रथम एकक संस्कृति अध्ययन स्वरूप और परिसर। यह मध्य आम कौन कौन जानिबा ना संस्कृतिर संज्ञा, संस्कृतिर लक्षण, संस्कृतिर प्रकारभेद, संस्कृति और समाज मध्य संपर्क, संस्कृतिर उपादान। यह पढ़िया द्वारा आम कौन शिखा यार मेन उद्देश्य हूँ सांप्रतिक परिस्थितिर संस्कृतिर अध्ययन एक सुस्थ समाज गढ़ सहायक होता है। प्रत्येक समाजर आधार तार संस्कृति उपर पर्यवसित। सुतरां संस्कृति अध्ययन प्रत्येक समाज नित्यांत आवश्यक। यह द्वारा समाजर विभिन्न समस्यामूलक दिग एवं तार समाधान सहज होता है। यही परिप्रेक्षी विद्यार्थी माननकु संस्कृतिर स्वरूप एवं परिसर संपर्क में ज्ञान प्रदान करने नित्यांत आवश्यक। तापरे यही विषयगत धारणा पाई आमे जानिबा जे संस्कृतिर संज्ञा निरूपण करिबा जे कि संस्कृति शब्द जहाँकि सम एवं कृति यही दुईटी शब्दर मिश्रणर सृष्टि होइछि। सम शब्दर अर्थ जहाँकि उत्कृष्ट एवं कृति शब्दर अर्थ गढ़ण, अर्थात संस्कृति व्यक्तिर व्यक्तित्व को उत्कृष्ट करी गढ़ी तोलिबारे साहाय्य करिथाए। संस्कृति शब्द को प्रथमे अष्टादश शताब्दी रे E.B. टाइलर व्यवहार करथिले, जहाँकि आमे या द्वारा बुझिबा कि संस्कृतिर आधार बिना एक सुस्थ और सुंदर समाजर परिकल्पना असंभव। व्यक्तिगत स्तर रे यह व्यक्ति को मार्जित श्रृंखलित करने सहित तार व्यक्तित्व विकास रे सहायक होता है एवं गोष्ठीगत स्तर रे समाज रे मूल्यबोध प्रतिष्ठा करने सहित उचित दिग्दर्शन देबारे संस्कृतिर भूमिका रही। संस्कृति एक व्यापक शब्द, कारण यह केवल प्रथा, परंपरा, धर्म, रीति और नीति को बुझाई न थाए। यह मध्य विज्ञान, कला, शिक्षा, विचारधारा और विभिन्न मूल्यबोध को बुझाई थाए। व्यक्तिर संपूर्ण जीवन संस्कृति आधार रे पर्यवसित। मनुष्यर प्रत्येक मनोभाव, कार्यशैली और विभिन्न कार्यधारा संस्कृति द्वारा प्रभावित। मनुष्य दैनंदिन जीवन रे एपरि कौनसी विभाग नहीं जहाँ संस्कृतिर परिसर को उद्धरे। सेहीपरि समाजर सबु व्यवस्था मध्य संस्कृतिर मूल्यबोध आधार रे परिचालित। जहाँकि आमे देखिले टाइलर मतरे संस्कृति एक जटिल समष्टि जହାର ज्ञान, पारंपरिक धारणा, कला, नैतिकता, आईन, धार्मिक प्रथा तथा व्यक्तिगत समस्त अर्जित योग्यता और अभ्यास जहाँ मनुष्य समाजर सदस्य रूपे आहरण करिथाए। टाइलर को मत जहाँकि आमे परीक्षा लिखिले यह मार्क उपयोगी होता है। जमिति कि आमे बुझिले संस्कृति एक व्यापक प्रक्रिया। ठीक सेहीपरि आउ एक मैक आइभर एवं पेज मतरे संस्कृति आमर दैनंदिन जीवन यापन प्रणाली रे लुक्कायित चिंताधारा, आम जीवन यापन करथिबा लुचि रही आम चिंताधारा जहाँकि साहित्य, धर्म, कला, मनोरंजन तथा आनंद प्रतिफलित होइथिबा निजस्व प्रकृतिर अभिव्यक्ति अटे। जहाँकि एक सुंदर कथा जे कि आम प्रत्येक दैनंदिन जीवन रे जेमिति आमे आम चिंताधारा, आमर साहित्य, आमर धर्म, आमर कला आउ आमे जहाँ भी किछि मनोरंजन करिताउ, जोथिरे आमे आनंद पाइताउ, सेईटा ही तो आम संस्कृति। ठीक सेहीपरि लाइपर मध्य मत देइचंती। तांको मत अनुसार वंशानुक्रम एक सामाजिक समूह माध्यम रे जहाँ शिक्षा लाभ करिथाए एवं विभिन्न प्रथा, परंपरा, प्रकृति रे जहाँ सन्निवेशित थाए ताहाको संस्कृति कहा जाए। वंशानुगत कहिले जे कि पीढ़ी पर पीढ़ी आमर वंश पर आम पूर्वज, आम परज यही समस्त जो एक सामाजिक बंधन रे बंधित थिले, जहाँ भी आमे पूर्वर शिखी आसीचे आम वर्तमान जीवन को उपयोग करुचे आउ आम भविष्यत पीढ़ी पाई आमे ताको साइती रखुचे, सेही तो संस्कृति। ठीक सेहीपरि बी मालिनोस्की तांको मत अनुसार कहिसंती संस्कृति मनुष्यर हाथगढ़ा सृष्टि
ଏହି ସଂସ୍କୃତି ଯିଏକି ମଣିଷର ହାତଗଢ଼ା ସୃଷ୍ଟି, ଯାହା ମାଧ୍ୟମରେ ସେ ତା'ର ଲକ୍ଷ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ପୂରଣ କରିଥାଏ। ସଂସ୍କୃତି ମଣିଷର ହାତଗଢ଼ା ସୃଷ୍ଟି। ମଣିଷ ଯେମିତି ନିଜ ହାତରେ ରୋଷେଇ କଲେ ତାହାକୁ ଖାଏ, ତାହାର ସ୍ୱାଦ ବଢ଼ି ଯାଇଥାଏ, ନିଜେ ମନ ଧ୍ୟାନ ଓ ପ୍ରାଣ ଲଗାଇ ଯାହାକୁ ବନେଇଥାଏ, ଠିକ୍ ସେହିପରି ଏ ସଂସ୍କୃତିକୁ ମଧ୍ୟ ଆମ ମଣିଷ ଗଢ଼ିଛି, ଯାହାକି ତା'ର ସମସ୍ତ ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ କରିବାକୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଛି। ଏହା ବି ମାନିନସ୍କିଙ୍କ ମତରେ। ଏହି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ଆଲୋଚକଙ୍କ ଆଲୋଚନାରୁ ସୃଷ୍ଟ ଅନୁମେୟ ଯେ ସଂସ୍କୃତି ଏକ ବ୍ୟାପକ, ନିରନ୍ତର ଓ ଅର୍ଜିତ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯାହାକି ସମାଜର ପ୍ରମୁଖ ବ୍ୟବସ୍ଥାମାନଙ୍କରେ ପ୍ରତିଫଳିତ ହୋଇଥାଏ। ଏହି ସଂସ୍କୃତି ଏକ ବଂଶାନୁକ୍ରମିକ ଭାବରେ ଗୋଟିଏ ପିଢ଼ିରୁ ଅନ୍ୟ ଏକ ପିଢ଼ିକୁ ଗତିଶୀଳ ହୁଏ। ଏହା ମଧ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଓ ସମାଜର ବହୁବିଧ ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିଥାଏ। ତ ଏଥିରୁ ଆମେ ଶିଖିଲେ, ଯାହାକି ସଂସ୍କୃତିର ସଂଜ୍ଞା ଆମେ ଜାଣିଗଲେ, ସଂସ୍କୃତିର ମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିଲେ, ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତିର ଲକ୍ଷଣ କ'ଣ। ସଂସ୍କୃତିର ଲକ୍ଷଣ ସଂସ୍କୃତିର ତାତ୍ତ୍ୱିକ ଅର୍ଥକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ବୋଧଗମ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଏହାର ଲକ୍ଷଣ ଗୁଡ଼ିକ ଆବଶ୍ୟକତା ହୋଇଥାଏ। ଏହି ଲକ୍ଷଣ, କୌଣସି ବିଷୟର ଲକ୍ଷଣ ତା'ର ନିଜସ୍ୱ ଅର୍ଥ ମଧ୍ୟ ବହନ କରିଥାଏ। ଯେକୌଣସି ଲକ୍ଷଣ ଥାଏ ତା'ର ନିଜସ୍ୱ ଅର୍ଥ ରହିଛି। ଏହି ମାଧ୍ୟମରେ ସଂସ୍କୃତିର ଲକ୍ଷଣ ତା'ର ଉପାଦାନ ଉପରେ ସନ୍ନିବେଶିତ। ସଂସ୍କୃତିର ମୁଖ୍ୟ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି, ଯାହାକି ସଂସ୍କୃତି ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ କରି ଜାଣିବା, ଯାହାକି ସଂସ୍କୃତି ଏକ ଅର୍ଜିତ ବା ଶିକ୍ଷଣୀୟ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯାହାକି କଲଚର ଇଜ୍ ଏ ଲର୍ନ ପ୍ରୋସେସ୍। ଯେମିତିକି ଆମେ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଇଜ୍ ଏ ଲାଇଫ୍ ଲଙ୍ଗ୍ ପ୍ରୋସେସ୍, ସେମିତିକି କଲଚର ମଧ୍ୟ ଆମ ଲର୍ଣ୍ଣିଂର ଗୋଟେ ପାର୍ଟ, ଯାହାକି ଆମ କଲଚର ଯଦି ଆମ ଲର୍ଣ୍ଣିଂ ସହିତ, ଆମ ଶିକ୍ଷା ସହିତ ଜଡ଼ିତ ନ ହେବ, ଆମେ କୌଣସି ବିଷୟକୁ ଶିଖିପାରିବାନି ବା ଜାଣିପାରିବାନି। ମନୁଷ୍ୟ ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହୋଇଥାଏ, ତା ଜନ୍ମରୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଅସହାୟ ଓ ନିର୍ଭରଶୀଳ ପ୍ରାଣୀ ହୋଇଥାଏ। ସମାଜ ଓ ସଂସ୍କୃତି ବିଷୟରେ କୌଣସି ଜ୍ଞାନ ନଥାଏ। ମାତ୍ର ଜନ୍ମ ହେବା ପରେ ପରିବାର ଓ ପରିବେଶ ମଧ୍ୟରେ ସେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ସାମାଜିକ ପ୍ରାଣୀ ଭାବେ ଗଢ଼ି ଉଠେ। ଏହି ପ୍ରସ୍ତୁତିରେ ମନୁଷ୍ୟ ତା'ର ସମାଜର ସଂସ୍କୃତି ସହିତ ପରିଚିତ ହୁଏ। ମଣିଷ କେମିତି ପୋଷାକ ପିନ୍ଧିବ, କେମିତି ଖାଦ୍ୟ ଖାଇବ, କେଉଁ ରୀତିରେ ବଞ୍ଚିବ, କେଉଁ ନୀତି ମାନି ଚଳିବ, ତା'ର ଚାଲିଚଳନ, ସେ ସବୁକୁ ସେ ତା'ର ପରିବାର ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ସଦସ୍ୟମାନଙ୍କ ଠାରୁ ଶିକ୍ଷା ଲାଭ କରିଥାଏ। ମନୁଷ୍ୟ ଯେତେବେଳେ ଶିଶୁ ଥାଏ, ସେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ସମାଜର ସାଂସ୍କୃତିକ ପ୍ରକ୍ରିୟାରେ ଭାଗିଦାର ହୁଏ। ବଞ୍ଚିବାର କଳା, ଜୀବନର ଲକ୍ଷ୍ୟ, ପ୍ରବୃତ୍ତି, ଅଭ୍ୟାସ, କଥା କହିବାର ଢଙ୍ଗ ଆଦି ସେହି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସାମାଜିକ ସଂସ୍କୃତି ମାଧ୍ୟମରେ ଶିଖେ। ସଂସ୍କୃତି ମଧ୍ୟ ଭଲ ମନ୍ଦ, ପାପ ପୁଣ୍ୟ, ଉଚିତ ଅନୁଚିତ ଆଦି ମୂଲ୍ୟବୋଧ ସହିତ ପରିଚିତ କରାଇଥାଏ। ଶିଶୁ ଯେତେବେଳେ ଆଗକୁ ବଢ଼େ, ସଂସ୍କୃତି ସମ୍ବନ୍ଧରେ ତା'ର ଜ୍ଞାନ ସେତେ ବିକଶିତ ହୁଏ। ତେଣୁ ସଂସ୍କୃତିକୁ ତ ଶିକ୍ଷଣୀୟ ପ୍ରକ୍ରିୟା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ। ଯେମିତିକି ଆମ ଶିକ୍ଷାରେ ସଂସ୍କୃତି ଯଦି ନ ମିଶିବ, ସେ ଶିକ୍ଷାର କୌଣସି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠାରେ କୁହାଯାଇଛି, ସଂସ୍କୃତି ହିଁ ଶିକ୍ଷଣୀୟର ଏକ ଅଙ୍ଗାଙ୍ଗୀ ଭାବେ ଜଡ଼ିତ। ଦ୍ୱିତୀୟରେ ଆମେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତି ଏକ ଆଦର୍ଶଗତ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯାହାକି ମନୁଷ୍ୟ ତା'ର ମନ ମଧ୍ୟରେ ଠିକ୍ ଭୁଲର ବିଚାର କରିବାର ସାମର୍ଥ୍ୟ ଥିବାରୁ ସେ ସବୁ ଜୀବଙ୍କ ଠାରୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ବୋଲି ଗଣାଯାଇଥାଏ। କିନ୍ତୁ ସମାଜ ଓ ସଂସ୍କୃତି ବିନା ମନୁଷ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଏହି ବିଚାରବୋଧ ମଧ୍ୟ ବିକଶିତ ହୋଇନଥାଏ। ସଂସ୍କୃତି ମାଧ୍ୟମରେ ମନୁଷ୍ୟ ସଦ୍ଗୁଣ, ତା'ର ସଦ୍ଗୁଣମାନ ଶିକ୍ଷା ଲାଭ କରେ ଓ ନିଜକୁ ଉଚିତ ମାର୍ଗରେ ପରିଚାଳନା କରେ। ସାଂସ୍କୃତିକ ମୂଲ୍ୟବୋଧ ସ୍ଥାନ, କାଳ, ପାତ୍ର ଆପେକ୍ଷିକ ହୋଇ ଉଠିରେ ମଧ୍ୟ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୋଷ୍ଠୀର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷ, ଯେଉଁମାନେ ସେଠି ସଂସ୍କୃତିର ପରିସୀମା ମଧ୍ୟରେ ସୀମିତ, ସର୍ବଦା ତାଙ୍କ ସଂସ୍କୃତିର ମୂଲ୍ୟବୋଧକୁ ଉଚ୍ଚ ସମ୍ମାନ ଦେଇଥାନ୍ତି ଓ ତାକୁ ନିଜ ଜୀବନରେ ପ୍ରୟୋଗ ମଧ୍ୟ କରିଥାନ୍ତି। ଯାହାଫଳରେ କି ଯାହାର ସଂସ୍କୃତି ଯେତେ ମାର୍ଜିତ, ସିଏ ଏକ ଆଦର୍ଶ ପୁରୁଷ ଭାବରେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଶିଖିବା ସଂସ୍କୃତି ପ୍ରତୀକାତ୍ମକ, ଯାହାକି କଲଚର ଇଜ୍ ସିମ୍ବୋଲିକ୍। ଆମେ ସଂସ୍କୃତିକୁ ପ୍ରତୀକ ମାଧ୍ୟମରେ ଗଣିଥାଉ, ପ୍ରତୀକ ମାଧ୍ୟମରେ ସୂଚିତ କରିଥାଉ, ଆଉ ପ୍ରତୀକ ମାଧ୍ୟମରେ ଜାଣିଥାଉ କି ଆମର ସଂସ୍କୃତିର ପ୍ରତିଫଳନ କେମିତି ହେଉଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ସଂସ୍କୃତି ତା'ର ଚିନ୍ତାଧାରା, ଆଦର୍ଶ, ମୂଲ୍ୟବୋଧ ବିଭିନ୍ନ ମାଧ୍ୟମରେ ପ୍ରକାଶିତ ହୁଏ।
ପ୍ରତୀକ ଏଭଳି ଏକ ସାଙ୍କେତିକ ମାଧ୍ୟମ ଯାହା ନୀରବରେ ସଂସ୍କୃତିର ବିଚାରବୋଧକୁ ପ୍ରକାଶିତ କରେ। ଆମ ସମାଜରେ ଜୀବନରେ ଏଭଳି ବହୁତ ପ୍ରତୀକକୁ ଆମେ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଯେମିତି ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ହିନ୍ଦୁ ସମାଜରେ ଏକ ବିବାହିତ ନାରୀ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର, ହାତରେ ଚୁଡ଼ି ପିନ୍ଧିଥିଲେ ଆମେ ତାକୁ ବିବାହିତ ନାରୀ ବୋଲି ପରିଚୟ ଦେଇଥାଉ। ଠିକ୍ ସେହିପରି ଆଉ ଏକ ଉଦାହରଣ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଭାରତର ଜାତୀୟ ପତାକା ଆମ ଦେଶର ଜାତୀୟତା ଭାବର ପ୍ରତୀକ ହିସାବରେ ଗ୍ରହଣ କରାଯାଇଥାଏ। ସମାଜର ପ୍ରତ୍ୟେକ ସଦସ୍ୟଙ୍କ ପାଇଁ ଏଭଳି ସଂକେତର ମୂଲ୍ୟ ଅଧିକ, ଯାହାକି ଆମ ସାମାଜିକ ଏକତ୍ୱ ଓ ସଂସ୍କୃତିର ପରିଚୟ ଦେଇଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଶିଖିବା ସଂସ୍କୃତି ଏକ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯାହାକି କଲଚର ଇଜ୍ ଏ ଟ୍ରାନ୍ସମିସିଭ୍ ପ୍ରୋସେସ୍। ସଂସ୍କୃତି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପିଢ଼ିରେ ସୀମିତ ନୁହେଁ, ଯାହାକି ଆମେ କହିବା ଆମେ ପୂର୍ବଜଙ୍କ ପାଖରେ ସାମାଜିକତ୍ୱ ନଥିଲା, ଆମ ପାଖରେ ଯେ ସାମାଜିକତ୍ୱ ଅଛି ଆଉ ଆମ ପରପିଢ଼ି ପାଖରେ ସାମାଜିକତ୍ୱ ନଥିବ, ଏହାର କୌଣସି ସଠିକତା ନାହିଁ। ତେଣୁ କୁହାଯାଇଛି ସଂସ୍କୃତି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପିଢ଼ିର ସୀମିତ ନୁହେଁ। ଏହା ସାମାଜିକରଣ ମାଧ୍ୟମରେ ସଂସ୍କୃତି ଏକ ପିଢ଼ିରୁ ଦ୍ୱିତୀୟ ପିଢ଼ି ଏବଂ ପରେ ତୃତୀୟ ଆଦି ପିଢ଼ିକୁ ଗତିଶୀଳ ହୋଇଥାଏ। ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଗତିଶୀଳ ଅଟେ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସଂସ୍କୃତିର ଗତିଶୀଳତା, ଯାହାକି ବାପା, ମା, ଜେଜେବାପା, ଜେଜେମା, ଦାଦା, ଖୁଡ଼ି ଆଦିଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ସାମାଜିକ ପ୍ରାଣୀ ଭାବରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଶିଶୁକୁ ମୌଳିକ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଇଥାଏ। ସେ ଶିଶୁ ବଡ଼ ହେଲା ପରେ ସାଂସ୍କୃତିକ ଓ ସାମାଜିକ ଜୀବନର ମୌଳିକ ଶିକ୍ଷାକୁ ପରବର୍ତ୍ତୀ ନୂଆ ପିଢ଼ିକୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରିଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତି ଏକ କ୍ରମବର୍ଦ୍ଧିଷ୍ଣୁ ପ୍ରକ୍ରିୟା, ଯାହାକି କଲଚର ଇଜ୍ କ୍ୟୁମୁଲେଟିଭ୍ ପ୍ରୋସେସ୍। ପିଢ଼ି ପରେ ପିଢ଼ି ସଂସ୍କୃତିର ନବୀକରଣ ଚାଲିଥାଏ। ଯେମିତିକି ଆମେ ଜାଣିଲେ ଆମ ପୂର୍ବ ପିଢ଼ି ଯାହା ଶିଖିଥାଏ ତାହାଠୁ ଆମେ ମାର୍ଜିତ ହୋଇ କି ଆମର ପୂର୍ବର ଯେକୌଣସି ଭୁଲକୁ ସୁଧାରିବା ପାଇଁ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନକୁ ସୁଧାରିଥାଉ ଆଉ ଆମ ଭବିଷ୍ୟତ ପିଢ଼ିଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସୁଧାରିଥାଉ। ଠିକ୍ ସେହିପରି ଆମର ପ୍ରଚଳିତ ପ୍ରଥା, ପରମ୍ପରା, ଚିନ୍ତାଧାରା ସହିତ ନୂତନ ପ୍ରଥା, ଚିନ୍ତାଧାରା ଆଦି ଯୋଡ଼ି ହୋଇ ଚାଲିଥାଏ। ସମାଜ ଓ ସମୟର ଆବଶ୍ୟକତା ଅନୁଯାୟୀ ସଂସ୍କୃତିର ପରିସୀମା ବୃଦ୍ଧି ଘଟିଥାଏ। ଏହା ସେହି ସଂସ୍କୃତିକୁ ବଜାୟ ରଖିବା ସହିତ ବ୍ୟକ୍ତି ଓ ସମାଜର ବହୁବିଧ ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିବାରେ ସାମର୍ଥ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତି ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ। ସଂସ୍କୃତି କେଉଁ କାଳରୁ ବହିଥିବା ଏକ ନଦୀଟିଏ ପରି। ଏହାକୁ ଆବଦ୍ଧ କରି ରଖିଲେ ଏହା ସମାଜ ପାଇଁ ଅନାବଶ୍ୟକ ହୋଇପଡ଼େ, ଯାହାକି ସଂସ୍କୃତି କେବେ କୌଣସି ଗୋଟେ ଜାଗାରେ ଆବଦ୍ଧ ହୋଇ ରହିପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ସମାଜ ସ୍ରୋତରେ ସଂସ୍କୃତି ସବୁ ନୂତନତାକୁ ସାଥିରେ ଧରି ଆଗକୁ ବଢ଼େ। ବାଧା ପ୍ରତିରୋଧ ସତ୍ତ୍ୱେ ବି ସଂସ୍କୃତି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ବିଚାରବୋଧକୁ ବେଷ୍ଟିନରେ ବହୁ କାଳ ପାଇଁ ବାନ୍ଧି ହୋଇ ରହିପାରେ ନାହିଁ। ତେଣୁ ସଂସ୍କୃତି ନିତ୍ୟ ନିରନ୍ତର ପରିବର୍ତ୍ତନଶୀଳ। ଯେମିତିକି ଆମେ ଆମ ଭାରତୀୟ ସମାଜକୁ ନିକଟରୁ ନିରୀକ୍ଷଣ କଲେ ଜାଣିପାରିବା ଯେ ଯୁଗ ଯୁଗ ଧରି କେଉଁ ଆବାହମାନ କାଳରୁ ସଂସ୍କୃତି ତା ମଧ୍ୟରେ କେତେକ ନୂତନ ଚିନ୍ତାଧାରା, ଭାବନା, ପ୍ରଥା ଆଦିକୁ ସ୍ଥାନ ଦେଇଛି। ମନୁଷ୍ୟ ଯେହେତୁ ବିଚାର ଓ ବୁଦ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ ପ୍ରାଣୀ, ସେଥିପାଇଁ ସେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତିତ ପରିସ୍ଥିତିରେ ପ୍ରକୃତି ଓ ପରିବେଶ ସହିତ ଖାପ ଖୁଆଇ ଚଳିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତି ବିବିଧ ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିଥାଏ। ବିବିଧ ଆବଶ୍ୟକତା, ଯାହାକି କଲଚର ଇଜ୍ ଗ୍ରାଟିଫାଇଂ। ବିବିଧ ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟରୁ ପ୍ରଥମତଃ ଭୌତିକ, ଦ୍ୱିତୀୟରେ ଅଭୌତିକ ଯାହାକି ମୌଳିକ ଆବଶ୍ୟକତା, ଚତୁର୍ଥରେ ସାମାଜିକ ଆବଶ୍ୟକତା ଓ ତା ସହିତ ସଂସ୍କୃତି ସମାଜର ପାର୍ଥିବ, ଅପାର୍ଥିବ ଓ ଭାବଗତ ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାଏ। ପ୍ରଥମତଃ ଜାଣିବା ଭୌତିକ ଆବଶ୍ୟକତା, ଯାହାକି ଆମେ ଜାଣିଛେ ଖାଦ୍ୟ, ବସ୍ତ୍ର, ବାସଗୃହ, ଯନ୍ତ୍ରପାତି, ଯାନ। ଆଉ ଅଭୌତିକ ଯେଉଁଥିରେ ସ୍ନେହ, ପ୍ରେମ, ସ୍ୱୀକାରୋକ୍ତି ଓ ବନ୍ଧୁତ୍ୱ ଇତ୍ୟାଦି ଜଡ଼ିତ। ଆମର ସାଧାରଣତଃ ଭାବରେ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆମର ମୌଳିକ ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟ ରହିଛି। ତା ସହିତ ଶୈକ୍ଷିକ, ଆର୍ଥିକ, ରାଜନୈତିକ ଆବଶ୍ୟକତା ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯାହାକି ସାମାଜିକ ସ୍ତରରେ ଆମକୁ ଫୁର୍ତ୍ତି କରିବା ପାଇଁ ସହାୟତା ହୋଇଥାଏ। ଏହିସବୁ ଆମେ ସଂସ୍କୃତିରୁ ଶିଖିଥାଉ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା ସଂସ୍କୃତି ଏକ ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟା। ସଂସ୍କୃତି ଧାରାର ବିରାମ ନାହିଁ। ଏହା ସଦାସର୍ବଦା କ୍ରିୟାଶୀଳ ଓ ଚଳଚଞ୍ଚଳ। ଜାଣତରେ ବା ଅଜାଣତରେ ହୋଇଥାଉ, ଆମେ ସାଂସ୍କୃତିକ ପ୍ରବାହରେ ଅଂଶ ବିଶେଷ ହୋଇଥାଉ। କାହିଁ କେଉଁ ପ୍ରାଚୀନ କାଳରୁ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଂସ୍କୃତି ସମାଜରେ ଆଧାର ରହି ଆଗକୁ ଯିବା ପାଇଁ ପଥ ଦର୍ଶାଇଛି। ସାଂସ୍କୃତିକ ଆଧାର ବିନା ସାମାଜିକ ଜୀବନ ଅସମ୍ଭବ। ତେଣୁ ସଂସ୍କୃତିକୁ ଏକ ଧାରାବାହିକ ପ୍ରକ୍ରିୟା ବୋଲି କୁହାଯାଇଥାଏ।
यापर आम जाना संस्कृतिर प्रकारभेद। संस्कृति को प्रकारभेद WF अगबन दुई प्रकारभेद देइचंती। प्रथमतः भौतिक संस्कृति आउ एक अभौतिक संस्कृति। भौतिक संस्कृति कौन आम जाचे जहाँ आम आखि को देखा जाए जहाँ को आम छुई पारि था हूँ आम दैनंदिन जीवन अंशविशेष होता है ताकू आम भौतिक संस्कृति कहता। उदाहरण स्वरूप आम जहाँ व्यवहार करता जानवाहन कलकारखाना बही खाता टेलीविजन आउरी अनेक किछि। अभौतिक संस्कृति कहले आम कौन बुझा जहाँ को आम देखिपारुना जहाँ को आखिरे देखिपारुना छुई भी पारुना जहाँ को स्पर्शहीन ताकू आम अभौतिक संस्कृति कहबा। जहाँकि आम चिंता और भावना अनुभव करिपारु जहाँकि उदाहरण कहले ज्ञान विश्वास विचारधारा धर्म इत्यादि को बुझाई थाए। यही परिप्रेक्षी में अकबर मध्य आउ एक तत्व देइचंती जहाँकि सांस्कृतिक विलंबन। यही सांस्कृतिक विलंबन कहले आम कौन बुझू जहाँकि तांको मतरे भौतिक संस्कृतिर परिवर्तन अभौतिक संस्कृति तुलन में द्रुत बेगर होता है। तेणु गोटे पट परिवर्तन अति शीघ्र होता बेले अन्य एक पट परिवर्तन विलंब होता है। तेणु यही भौतिक संस्कृति और अभौतिक संस्कृति मध्य जो व्यवधान उपजी थाए बा सृष्टि होता है ताहाकू सांस्कृतिक विलंबन बोली कहा जाए। उदाहरण स्वरूप आम शिल्पायन द्रुत अभिवृद्धि सहित शिक्षार मध्य गुणात्मक परिवर्तन आनिबा दरकार किंतु जदि ता न हुए तेबे समाज बहुविध समस्या और आह्वान घेरी होई पड़े। ताहा एपरि एक निष्फल पंगु समाज सृष्टि करे जहाको अकबन भाषा सांस्कृतिक विलंबन बोली कहा जाए थाए। सांस्कृतिक विलंबन को साधारणतः आम बुझा कौन ना यह गोटे व्यवधान क्या मध्य ना भौतिक सांस्कृतिक परिवर्तन और अभौतिक सांस्कृतिक परिवर्तन मध्य गोटे व्यवधान। सांस्कृतिक बहुविध दिगरे आवाहमान कालू एपर्यंत भल भाव निरीक्षण कले संस्कृति को मुख्यतः तीन भाग में विभक्त कराई। अभिजात संस्कृति जनप्रिय संस्कृति लोक संस्कृति। प्रथमे आम जाना अभिजात संस्कृति जोटा कहते हाई कल्चर। यही अभिजात संस्कृति कहले कौन बुझा या सर्वप्रथमे विक्टोरियन जुगर इंग्राजी समालोचक जे कि मैथ्यू आर्नल्ड तांको कृति तांको बही रे लिखिथिले तांको बही जहाँकि कल्चर एंड एनर्जी से बही रे 1869 मसीह लिखिथिले उच्च संस्कृति बा अभिजात संस्कृति संपर्क लिखिथिले। तांको मतरे यह एक उच्चतर राजनीतिक और नैतिक मूल्यबोध को बुझाए। यह मध्य साहित्य कला संगीत उत्कर्ष प्रतिपादन करे जहाँकि आम बुझा से समय धनी और प्रतिपत्ति संपन्न व्यक्ति यही कला और संस्कृति प्रति अनुरक्त थिले। यह केवल उच्च वर्गर व्यक्ति विशेष पाखरे सीमित थिला। तेणु यह अभिजात संस्कृति बोली कहबा। द्वितीय आम जाना जनप्रिय संस्कृति। जनप्रिय संस्कृति जहाँकि आम यही वार्ड रू बुझीपारे पॉपुलर कल्चर जहाँकि लोक मानू आकृष्ट करुवा संस्कृति जमीक यह 19 शताब्दी में प्रारंभ आदृत होता। यह साधारणतः बहु लोकों द्वारा प्रचलित रीति नीति रुचि और जीवनशैली को बुझाई थाए। यह जहाँकि गणमाध्यम प्रचार प्रसार को मध्य बढ़ाई थाए। शिल्पायन शहरीकरण लोक मध्य विशेष रुचि को जन्माई थाए। यह चित्त विनोदन प्रक्रिया को आरंभ करे जहाँकि रंधन कला चित्त विनोदन अवसर विनोदन खेलकूद गीत नाच नृत्य यही सबू जहाँकि स्वतंत्र लोकप्रिय कला जहाँकि लोक मानकर रुचि बा जन मानकर प्रिय होता है ताकू जनप्रिय संस्कृति कहबा। मुख्यतः जनप्रिय संस्कृति दुई प्रकार होता है जहाँकि जनप्रिय संस्कृति प्रचार प्रसार जगतीकरण और आर्थिक उदारीकरण प्रक्रिया माध्यम अधिक अधिक विकसित होगाक लगी। वर्तमान भारतीय समाज में बॉलीवुड संस्कृति यार गोटे विशिष्ट उदाहरण हो पार। बॉलीवुड संस्कृति जहाँकि लोकों को बहुत प्रभावित करिछि आ आकृष्ट मध्य। तृतीय आम पढ़ा लोक संस्कृति जहाँ को फ्लॉक कल्चर कह जाए। फ्लॉक लोक संस्कृति कहले आम कौन बुझुचे लोक संस्कृति माने लोक मानकर संस्कृति लोक माने जो जो संस्कृति को नहीं निज समाज रे बंचीचंती ताकू आम लोक संस्कृति कहि परिबा। जहाँ कि आम जो अंचल रे पारंपरिक व्यवस्थार परिप्रकाश घटी थाए पीढ़ी पर पीढ़ी यही परंपरा लोक संस्कृति माध्यम आदृत होगा संगे संगे सही अंचल बा समाज को एक स्वतंत्र परिचय प्रदान करता है। यह अलिखित एवं कथा माध्यम प्रसारित होता है।
लोक संस्कृति चेर बहुत मजबूत और गभीर थाए। यह समाज रे परिवर्तित हुए नहीं। जदिओ समय स्थान विशेष बाह्य शक्तिर प्रभाव में किछिटा परिवर्तन होता है, किंतु यह आंशिक घटे, यह केबे परिवर्तन होई न थाए। वर्तमान जगतीकरण प्रभाव में लोक संस्कृति परिचय कौन एक अंचल में सीमित रही ना, बरं देश काल निर्विशेष यह व्यापक हो जाइए। तापर आम देखा समाज और संस्कृति मध्य कौन संपर्क रही। समाज बिना संस्कृति बंची पार तो, बा संस्कृति बिना समाज सृष्टि हो पार तो, ताहा आम आग को पढ़ा। जनमानस रे बहु प्राचीन कालरू साइता विचारगत धारणा, मूल्यबोध, रीति नीति को जदि आम संस्कृति बोली कही था, तेबे सही लोक मानकर सामूहिक भाव में बंचीबार व्यवस्था को आम समाज कही था। तेणु चिंता चेतनार सामूहिक प्रकाश को संस्कृति हेले, मनीषर सामूहिक प्रकाश को समाज। संस्कृति समाज रे रही बंचीबार कला शिखी थाए। ताहले आमे कौन शिखिले? बंचीबार कला आमे केउंठु शिखु थाउ? बंचीबार कला आमे संस्कृति समाज रू ही शिखी थाए। तेणु मनीष एक सामाजिक प्राणी, तात सहित सांस्कृतिक प्राणी मध्य। मनीष को केवल आम सामाजिक प्राणी कहले हेब नाही, यह सामाजिक प्राणी हेबा सहित सांस्कृतिक प्राणी मध्य, जहाँकि उभय परस्पर परिपूरक। समाज बिना संस्कृतिर परिचय नाही और बुझिबाकू हेले संस्कृति और समाजर मिलित अध्ययन आवश्यक पड़े। समाज और संस्कृति मध्य व्यक्ति एक मुख्य उपादान होची कौन ना? व्यक्ति, जहाँकि त्रिकोण व्यवस्था सृष्टि करिथाए। जेमिति कि आमे गोटे छोट उदाहरण मते हो त्रिकोणीय व्यवस्था। त्रिकोणीय प्रथम कोण जदि व्यक्ति हम, द्वितीय कोण समाज और तृतीय कोण संस्कृति। प्रथमे आमे बुझीतिले समाज और संस्कृति सहित केमिति परस्पर परिपूरक। एबे समाज और संस्कृति जदि समाज और संस्कृति थिले जदि व्यक्ति नथिबो ताहले से सामाजिकरण असंभव। तेणु समाज और संस्कृति सहित व्यक्तिर मध्य आवश्यकता नित्यांत जरूरी। तेणु यही त्रिकोणीय व्यवस्था व्यक्ति समाज और संस्कृति परस्पर को विभिन्न दिगरे प्रभावित कर आसछन्ति। प्रथमे आमे व्यक्तिर प्रभाव कौन बुझिबा? व्यक्तिगत स्तर रे प्रभाव घटी। व्यक्तिर आचार व्यवहार और चिंताधारा बदली। केमिति? छोट बेलू समाज साधारण रीतिनीति सबू बड़ हेले ताहाको व्यक्तित्व बोली कहा जाय। छोट बेले आमे जहाँ जहाँ किछि करिथाउ, आमर प्रत्येक दिनर कार्य, प्रत्येक व्यक्तित्व को दैनंदिन कार्य समाहार को आमे बड़ हेले ताहाको व्यक्तित्व रे निरूपित करथा। उदाहरण स्वरूप आम पिंधिबा, आम पोशाक, आम खाद्यपेय, आम धर्म आदि समाज को संस्कृति माध्यम रे शिखिबा को मिलता है। द्वितीय देखिबा व्यक्तिर चरित्र गठन रे यह सहायता होता है। चरित्र गठन किपरि होता है? भविष्य व्यक्ति किभଳି भाव रे निजको गढ़ी थाए तार बहुलांश सामूहिक मूल्यबोध स्थिर करिथाए। यह आबद्ध समाज रे नुआ चिंताधारा प्रति विशेष आग्रह न थाए। जदि यह एक मुक्त समाज रे एभଳି नूतन दिग प्रति सबुबले आग्रह रही थाए। पुणी देखिया गले व्यक्ति को परिचय प्रदान करिथाए। निज संस्कृति को नहीं एक विशेष भावावेग परिलक्षित हुए। जी जो संस्कृतिर सी ता निज संस्कृति ने गर्व अनुभव करे। संस्कृति माध्यम व्यक्ति मानक मध्य आमे भाईनार विकास गढ़े, जहाँ समस्त को एकता सूत्र रे बांधि रखी थाए, जहाँकि आमे भाईचारा सृष्टि कही था। उदाहरण स्वरूप विदेश रे बास करुवा भारतीय समुदाय पई भारतीय संस्कृति एक गोष्ठीगत परिचय प्रदान करने संगे संगे परस्पर मध्य आत्मीयता आनी थाए। व्यक्ति मध्य विविध समस्यार समाधान मध्य होता है। संस्कृति बहु ज्ञान विज्ञानर सम्मिश्रण। व्यक्तिगत बहुविध आवश्यकता पूर्ण करिबारे संस्कृति सहायक होता है। जीवनर विभिन्न परिस्थिति सहित सफल मुकाबला करिया पई संस्कृति प्रेरणा जोगाई थाए। जहाँकि आमे परिवार रे संरचना कले जेमिति विवाह, व्रत, धार्मिक कर्मकांड, विभिन्न रोगर उपचार इत्यादि ज्ञान कर्म संस्कृति माध्यम रे व्यक्ति को मिली थाए। आमे केमिति सामाजिकरण हेबा, जड़े व्यक्ति जदि न शिखिब, जदि केमिति विवाह बंधन रे केमिति घर जेकोसी व्रत, धार्मिक कर्मकांड ए सब रे जदि से निजको समाहित न करिब, समाज सहित निजको जदि संश्लिष्ट न करिब, ताहले व्यक्तिर संस्कृति प्रति कौन बा
କ'ଣ ବା ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି ଆମେ ଜାଣିବା। ସେହିପରି ଭାବରେ ସାମାଜିକ ସ୍ତରରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ସଂସ୍କୃତି ବିଶେଷ ରୂପେ ସହାୟତା ହୋଇଥାଏ। ସଂସ୍କୃତି ଓ ସମାଜ ପରସ୍ପର ପରିପୂରକ ହୋଇଥିବାରୁ ଉଭୟ ପରସ୍ପର ଦ୍ୱାରା ସଂଗଠିତ, ପ୍ରଭାବିତ ଓ ପରିବର୍ତ୍ତିତ ହୋଇଥାନ୍ତି। ତ ଏବେ ସାମାଜିକ ସ୍ତରରେ ଆମେ ଶିଖିବାକୁ ଗଲେ ସଂସ୍କୃତି ସମାଜରେ ବିଭିନ୍ନ ଭୌତିକ ଓ ଅଭୌତିକ ଆବଶ୍ୟକତାକୁ ପୂରଣ କରିଥାଏ। ପୂର୍ବରୁ ଆମେ ପଢ଼ିଥିଲେ ଯେମିତିକି ଭୌତିକ ଆବଶ୍ୟକତା ମାନେ ଆମ ଖାଦ୍ୟ, ବାସଗୃହ ଆଦିକୁ ନେଇକି ଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଅଭୌତିକ ଯାହାକୁ ଆମେ ଛୁଇଁ ପାରନ୍ତିନି ଯେମିତିକି ସଙ୍ଗୀତ, କଳା, ଧର୍ମ, ବିଚାରଧାରା ଏସବୁକୁ ନେଇକି ହୋଇଥାଏ। ଆଉ କ'ଣ କରେ ସମାଜର ବହୁବିଧ ପ୍ରାଥମିକ ଓ ଗୌଣ ଆବଶ୍ୟକତାକୁ ମଧ୍ୟ ପୂରଣ କରିଥାଏ। ପ୍ରାଥମିକ ମାନେ ଯେମିତିକି ଖାଦ୍ୟ, ବସ୍ତ୍ର, ବାସଗୃହ ଯାହାକି ଆମକୁ ଯେମିତିକି ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ। ଆଉ ଗୌଣ ହେଲା ଆମେ ପ୍ରଥମେ ବଞ୍ଚିବା, ଖାଦ୍ୟ ଖାଇଲେ, ତାପରେ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଲେ, ଆଉ ବାସଗୃହରେ ରହିଲେ। ତାପରେ ଆମକୁ ମୌଳିକ ଗୌଣ ଆବଶ୍ୟକତା କ'ଣ ରହିଲା ନା ଶିକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିବା, ଆମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାକୁ ସୁସ୍ଥ ରଖିବା, ଗମନାଗମନର ସୁବନ୍ଦୋବସ୍ତ କରିବା, ଆଉ ସୁନ୍ଦର ପରିବେଶ ଗଠନ କରିବା। ଏହା ମଧ୍ୟ ଆମର ଗୌଣ ଆବଶ୍ୟକତା ଯାହାକି ସଂସ୍କୃତି ଓ ସମାଜ ସହିତ ପ୍ରଭାବ ପଡ଼ିଥାଏ। ସଂସ୍କୃତି ସମାଜ ମଧ୍ୟରେ ସମତା, ଐକ୍ୟ ଭାବ, ଭାତୃଭାବ ସୃଷ୍ଟି କରିଥାଏ। କେମିତି? ଏହା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଜୀବନଧାରା ଓ ଜୀବନଶୈଳୀ ସଂସ୍କୃତିର ଅବଦାନ ଘଟିଥାଏ। ଏହାଦ୍ୱାରା ଗୋଷ୍ଠୀ ମନୋଭାବ ଏବଂ ସାମାଜିକ ଏକତା ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୁଏ। ସଂସ୍କୃତି ମାଧ୍ୟମରେ ସମାଜ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥିର କରେ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ମାର୍ଗ ସୁନିଶ୍ଚିତ କରେ। ସମାଜର ସବୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ୟବସ୍ଥା ସାଂସ୍କୃତିକ ଆଧାର ଉପରେ ପର୍ଯ୍ୟବେସିତ ହୋଇଥାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ସମାଜର ବିକାଶ ତା'ର ସାଂସ୍କୃତିକ ପୃଷ୍ଠଭୂମି ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ। ଏହିପରି ଭାବେ ସମାଜର ପରିସ୍ଥିତି ଓ ପ୍ରଭାବ ସଂସ୍କୃତିର ଲକ୍ଷ୍ୟ ଓ ପରିସରକୁ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତିତ କରିଥାଏ। ତ ଆମେ ଶେଷରେ କ'ଣ କହିପାରିବା? ଉଭୟ ମୁଦ୍ରାର ଦୁଇ ପାର୍ଶ୍ୱ ଭଳି ପରସ୍ପର ସହିତ ଜଡ଼ିତ ଓ ନିର୍ଭରଶୀଳ ସମାଜ ଓ ସଂସ୍କୃତି। ତ ସଂସ୍କୃତିର ଉପାଦାନ କ'ଣ କ'ଣ ଆମେ ଦେଖିଦେବା। ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗୋଷ୍ଠୀର ସଂସ୍କୃତି ଯାହାକି ଉପାଦାନ ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ ବ୍ୟକ୍ତି ନିଜକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ କରେ ଓ ସମାଜ ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଦିଗକୁ ଆଗକୁ ଚାଲେ। ଯଦିଓ ବିଭିନ୍ନ ସମାଜରେ ସଂସ୍କୃତିର ରୂପରେଖ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହୋଇଥାଏ, ତଥାପି ଯେଉଁ ଯେଉଁ ଉପାଦାନକୁ ନେଇ ସଂସ୍କୃତିର ରୂପରେଖ ଗଢ଼ା ହୁଏ ତାହା ମୂଳତଃ ସମାନ ରହିଥାଏ। ସଂସ୍କୃତିର ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକ ହେଲା ସାମାଜିକ ମାନଦଣ୍ଡ ଯାହାକୁ ଆମେ ନର୍ମସ୍ କହିବା, ମୂଲ୍ୟବୋଧ ଯାହାକୁ ଭ୍ୟାଲ୍ୟୁ, ଧାରଣା ବିଲିଫ୍ସ, ପ୍ରତୀକ ସିମ୍ବଲ୍ସ, ଭାଷା ଲାଙ୍ଗୁଏଜ୍, ଲୋକରୀତି ଫ୍ଲୋକୱେଜ୍, ଆଇନ କାନୁନ ଲଜ୍ ଆଦିକୁ ବୁଝାଇଥାଏ। ତ ଆମେ ଗୋଟି ଗୋଟି କରି ଜାଣିବା। ପ୍ରଥମରେ ହେଉଛି ସାମାଜିକ ମାନଦଣ୍ଡ, ଯିଏକି ସାମାଜିକ ମାନଦଣ୍ଡ କହିଲେ ଆମେ ଯାବତୀୟ ନିୟମ ଶୃଙ୍ଖଳାକୁ ବୁଝିଥାଉ। ଏହା ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ସମ୍ଭାଷଣ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଥାଏ। ଯେମିତିକି ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ ଦେଖିଲେ ଆମେରିକୀୟ ସମ୍ଭାଷଣ ଭିନ୍ନ ହୋଇଥାଏ, ଆମ ଭାରତୀୟ ସମ୍ଭାଷଣ ମଧ୍ୟ ଭିନ୍ନ ହୋଇଥାଏ। ଶିକ୍ଷାଗତ ଭାବରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଭାରତୀୟ ସମାଜରେ ଗୁରୁଜନମାନଙ୍କୁ ପାଦ ଛୁଇଁ ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ସମ୍ମାନ ଜଣାଉଥିଲା ବେଳେ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସମାଜରେ କରମର୍ଦ୍ଦନ ବା ଆଲିଙ୍ଗନ କରି ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ସମ୍ମାନ ଜଣାଯାଇଥାଏ। ଏହିପରି ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟେକ ସାମାଜିକ ସଂସ୍କୃତିରେ ସାମାଜିକ ମାନଦଣ୍ଡ ବିଭିନ୍ନ ରୂପରେ ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଆମେ ଜାଣିବା ମୂଲ୍ୟବୋଧ କ'ଣ, ଭ୍ୟାଲ୍ୟୁଜ୍। ତ ସ୍ଥୂଳ ଭାବରେ ଯାହା ଗ୍ରହଣୀୟ, ସଠିକ୍ ଏବଂ ଉଚିତ ହୋଇଥାଏ, ମାନେ ଯାହାକୁ କଲେ ଏହା ସର୍ବସମ୍ମତରେ ଗ୍ରହଣୀୟ ହୋଇଥାଏ, ସଠିକ୍ ହୋଇଥାଏ, ଉଚିତ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଏ, ତାହାକୁ ଆମେ ମୂଲ୍ୟବୋଧ କହିଥାଉ। ସଂସ୍କୃତି ସମାଜର ମୂଲ୍ୟବୋଧ ସ୍ଥିରୀକୃତ କରିଥାଏ। ସାମାଜିକ ଜୀବନ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଦିଗ୍ଦର୍ଶନ ଦେଇଥାଏ। ବିଭିନ୍ନ ସମାଜର ମୂଲ୍ୟବୋଧ ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ହୋଇଥାଏ। ଯେମିତି ଜାପାନରେ ଦୃଶ୍ୟମାନ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଏବଂ ସ୍ପେନ୍ର ପୁରୁଷର ଅସାଧାରଣ ସାହସ ଆଦିକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଆଯାଇଥାଏ। ଭାରତୀୟ ସମାଜର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ମୂଲ୍ୟବୋଧ ଓ ପାଶ୍ଚାତ୍ୟ ସମାଜର ବସ୍ତୁବାଦୀ ମୂଲ୍ୟବୋଧର ଗୁରୁତ୍ୱ ସେହି ସମାଜର ଅଧିକ ମୂଲ୍ୟବୋଧ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ମୂଲ୍ୟବୋଧ ପ୍ରତ୍ୟେକ ସମାଜର ଆଧାରସ୍ତମ୍ଭ ରୂପେ ସାମାଜିକ ଜୀବନର ଚିନ୍ତା, ଚେତନା, କାର୍ଯ୍ୟ, ଭାବନା, ଅନୁଭବ, ପ୍ରକୃତି, ଲକ୍ଷ୍ୟ ଏବଂ ମାର୍ଗ ସବୁକୁ ପ୍ରଭାବିତ ଓ ନିୟନ୍ତ୍ରିତ କରିଥାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଆମେ ବୁଝିବାକୁ ଗଲେ ଆମ ସାମାଜିକ ଜୀବନର ଚିନ୍ତା, ଚେତନା, କାର୍ଯ୍ୟ, ଭାବନା, ଆମେ ଯାହା ଚିନ୍ତା କରିଥାଉ, ଆମର ଚେତନାରେ ଯାହା ଥାଏ, ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କେମିତି କରିବା, ଆମ ଭାବନା, ଆମ ଅନୁଭବ ସବୁକିଛି ମାର୍ଜିତ ହେବା ଦରକାର, ସଠିକ୍ ହେବା ଦରକାର ଆଉ ଉଚିତ ହେବା ଦରକାର। ଏହା ହିଁ ହେଉଛି ଆମର ମୂଲ୍ୟବୋଧ। ଧାରଣା, ଆମ ମନ ଭିତରେ ଧାରଣାର କ'ଣ ରହିବା ଦରକାର, ଯାହାକି ଜନମାନସର ଧାରଣା ସମୂହକୁ ନେଇ ସମାଜର ଗୋଷ୍ଠୀ ଧାରଣା ଗଢ଼ା ହୋଇଥାଏ। ଜନମାନସର ଧାରଣା ଗୁଡ଼ିକ ହେଲା ସାମାଜିକ ଜ୍ଞାନ, ବିଶ୍ୱାସ ଆଉ ପରମ୍ପରା। ଧାରଣା ସମୂହକୁ ଠିକ୍ ବା ଭୁଲ ତରାଜୁରେ ପରଖା ଯାଇପାରିବନି। ଏହା କେବଳ ସମାଜର ବାସ୍ତବତାକୁ ପ୍ରକାଶ କରିଥାଏ।
आमर धारणा आमर वास्तवता को प्रकाश करिथाए। तापर आम जानिबा प्रतीक। प्रतीक कौन होता है? समाजर ध्यान धारणा मूल्यबोध आदि प्रतीकात्मक होता है। जनमानसर चिंता और चेतना को सामाजिक मूल्यबोध आधार में प्रतीक रूपे प्रकाश करिथाए, जहाँ समस्त द्वारा आदृत और ग्रहणीय होता है। प्रतीक विभिन्न भाव आवेग परिस्थिति प्रथा और परंपरार गूढ़ अर्थ को बहन करथाए। उदाहरण जेमिति आम जड़े विवाहिता नारी हाथ में चूड़ी पिंधिबा, मथारे सिंदूर, पादरे झुंटिया आदि को पिंधिले ताको आमे विवाहित नारी बोली कहिताउ। यह होछि तार प्रतीक, जहाँकि आमे देशात्मबोध सेतेबेले कहिताउ जेतेबेले आमे जातीय पताका को सम्मान देइथाउ, संविधान प्रतीक भाव में ग्रहण करिथाउ। तो तापर आमे देखिबा भाषा। भाषा एभली सांस्कृतिक बाहन जहाँ माध्यम व्यक्ति व्यक्ति मध्य भावर आदान प्रदान हुए। भाषा माध्यम समाजर संस्कृति एक पीढ़ी अन्य पीढ़ी को संचारित हुए। यह समाज माध्यम ध्वनि संचारण द्वारा एक निर्दिष्ट अर्थ को प्रकाशित करे। समस्त आवेग ज्ञान मूल्यबोध आदर्श आदि भाषा माध्यम लोकलोचन को आसे। तो नूतनत्वविद एडवर्ड सापिर एवं बेंजामिन वोल्फ को मतरे आमे समग्र पृथ्वी को आम संस्कृतिर जब काचरे भाषा माध्यम देखि थाउ एवं बुझी थाउ। आम संस्कृतिर जब काचरे भाषा माध्यम देखि थाउ और बुझी थाउ। शेष तापर आसला लोकरीति। लोकरीति जहाँकि फ्लक वेज समाज विज्ञानी विलियम ग्राहाम समनर लोकरीतिर जनक होउचंती विलियम ग्राहाम समर। यह परीक्षा पाई विशेष उक्ति जहाँकि मन रखा हम जे कि आम लोकरीतिर फादर बा जनक होउचंती विलियम ग्राहाम समनेर। साधारण भावे अथवा हालुका भावे आम जो प्रथा और परंपरा को नहीं जीवन बंची था जहाँ आम दैनंदिन जीवन में प्रतिफलित हुए ताहाकू लोकरीति तो कह जाए। माने जेमिति कि आमे प्रत्येक दिन केमिति बंचू आउ आमर दैनंदिन जीवनचर्या केमिति होता है ताहाकू आमे लोकरीति कहता है। उदाहरण देखिया गले ओडिशा रे जेमिति कि कदली पत्र रे खाइबार परंपरा, विभिन्न पर्वपर्वाणी रे समस्ते गोटे जगह गहळ हवा, युवपीढ़ी यही प्रथा परंपरा आबाद कायदा को देखि शिक्षा लाभ करती एवं ताको जीवन में मध्य उपयोग करती। यही भाव लोकरीति पीढ़ी ठारू अन्य एक पीढ़ी को संचरित हुए। तापर देखिबा आईन कानून। आईन कानून केमिति हेबा दरकार? आईन कानून बिना समाजर स्थिति असंभव। जदि आईन कानून ठीक भाव में न रहिबो ताहले हमर समाजर स्थिति बिगड़ी जिवो। यह एक गोष्ठीगत श्रृंखलित जीवन निर्वाह करिबार सहायक होता है। यह एक औपचारिक और अनौपचारिक नियम रे बंधा होता है। औपचारिक नियम विभिन्न सामाजिक राजनैतिक और प्रशासनिक को बुझाई थाए। आ अनौपचारिक नियम जहाँकू कि आम समालोचना कटाक्ष आदि रे शिकार होता। से अनौपचारिक नियम प्रभाव व्यक्ति और समाज उपर अधिक पकाई थाए। मोटामोटी भाव में कहबा गले संस्कृतिर उपादान समूह संस्कृति को दृढ़ मजबूत आकार दे थाए एवं तत्सहित व्यक्ति और समाजर संपर्क को परिपुष्ट करिबारे विशेष सहायक होता है। थैंक यू। यह ही थिला समाज संस्कृतिर स्वरूप और संज्ञा एवं किछिटा संपर्क। थैंक यू।